BF फिल्म खजानी रते ओइले सोइया रांची से मरले बमाई के लाठी से रते ओइले सोइया रांची से मरले बमाई हमके लाठी से रते ओइले सोइया रांची से मरले बमाई हमके लाठी से आई माई रे दादा रोज मारता केतना ले कोही माई घरावा के लीला टाइट बदन हमर कोई दिला ढीला ये मायो सुना सेजिया पर चढ़ते देवे लगारी नहिया के दे हल फाड़ देला सारी रते ओही में खुद देवरा काटी से मरले बमाई हमके लाठी से रते वैले सैया रांची से मरले बमाई हमके लाठी से का बताइए पूरा चलल छेस बदल बा गाड़ी लेके रोड पे घूमेला साझे आवते करेला झमेला ससुरा करेला घरावा में खेला कटल कटल गाड़ी माई तोरा के देला चेवरा में पिए गजा रात के मरले बा माई हमके लाठी रते ओइले भातारे मोरे रांची से मरले बा माई हमके लाठी से अशोके मुस्तफा के फोन लगा दे मुखिया सरपंच से जाके बता दे ए माई अरे सुना तारे रे भैया रे आज सदाम के बैठा दे और अर्जुन बेदर्दी के गाड़ी भेजा दे अरे सुना तारे रे माई जल्दी बुला ले हमके साथी से मरले बा माई हमके लाठी से रते ओइले भातारे मोरे रांची से मरले बा माई हमके लाठी से बड़ी मार मरले बजे माई बुला ले।